नमस्कार भैया लोग। ये सब हम का सुनतनी ये भैया कि होलिया में चोलिया सलाई रिन से खोलता। खूब तो ये भौजी तार है देवर तो बहुत काबिल मिस्त्री बा। पाइपलाइन के काम छोड़ के अब तो तोहरे के टाइट करता। बाकी हमारा लागता नु कि तहार देवर जरूर ई डिग्री अमेरिका से लेके आयल हुई है। काहे से अपना देश में तो ऐसा कारनामा केहू करिए नहीं खे सकत। एकदम मन लगा के पढ़ले बड़े और ई चोली खोले के या टाइट करे के सीख के आइल बड़े। हम तो इतने कहब ए भौजी कि लजैला के शर्मैला के कोनो काम नहीं खे, बस होली भर एकदम खुल के मजा उठावे के बा। देखो ना ये भौजी होली में तो तहार जोतरे बन गइल बा। अब तो घंटा के काम मिनटे में हो जाई। एकदम काबिल देवर पहले बाड़ू तू। ना तो पहिले पति मुँह दे बड़ा भाव खात रहे हैं। काम आरहला पर हेने मुँह फुला ली है। बाकी अब तो सगरी काम सलाइए रिंच से हो जाई। और ई का बताई ये भैया गजब ई सलाई रिंच के भाग बानू। बताई पहले नट बोल्ट कसत रहल खोलत रहल, अब देख लिए भैया ई कहाँ कहाँ पहुँच गइल और ई का करता। कहल जाला नु कि हर कुकुर के दिन आवेला। देख लिया सलाइयो रिंच के दिन आ गइल। अब चोली कसता खोलता। बाकी पता ना ये भैया लोग हमार दिन कहिया पलटी। एगो हमरो भौजी बाड़ी नु तो ऊ खाली सैंडले सियावेली। कबो हमरो पर दया कर देती आ तनी खोले के या बांधे के चांस दे देती तो हमरो है जिंदगी सवारत हो जाइत। एकदम हम तर जैती।